तो रुको जरा, सबर। संगी मने, गुड मॉर्निंग। तो मैं एक ठो बात कहे चाहन कोकराझाड़ कर बोरो मन के लेके। हमने मैक्सिमम जो जनसंख्या जे दिखेला कोकराझाड़ में, खाली बोरो कर ज़्यादातर हैं और इमन जे एखन गो बैक लगाए के बैठ है। हमने के झारखंड से, उड़ीसा से, छत्तीसगढ़ से आके आसाम में डेरा बसी के हैं। ब्रिटिश मन लाइन है कि कहत हैं, तो हमने के तो लाइन है हलबे। हमने कर दादा परदादा मन के लाइन है, तो कहाँ से? अपने देश से ही लानल है, ताकि देश कर इकोनॉमी में हमें हाथ बटाए सकब कह के, देश कर उन्नति हो कह के, बिजनेस हो कह के। तो यहाँ इंडिया में जे भी बिजनेस होएला भारत के, ऊपर से फायदा होएला। लेकिन शुरू में हमने कर पुरखा मने बिजनेस में हाथ बटालाए, जेकर ब्रिटिश सरकार रहे से घड़ी देश के चलात रहे, तो वो घड़ी भी हमने कर आदिवासी में समर्थन कर लें और वहाँ से अपन घर दुरा, जगह जमीन सब छेड़ के आए के देश कर लगन खड़ा होला, जैसे बिरसा मुंडा खड़ा हुए रहे। अच्छा, और ई मन जे तिब्बत और बर्मा से आए के ये जे कोकराझाड़ में बसल हैं, मुट्ठी भर हैं और इमन इतना उफड़े लग जाए। इमन के का हिस्ट्री पता ना है का कि हमने आदिवासी माने भारत कर के मूल निवासी है की? तो ये बात भी है, लेकिन मोर सोचे से लागल कि हर कोई बोरो उसन नखाए हुए। लेकिन बात यह है कि पॉलिटिक्स गेम चलेला हमेशा से। राजनीति ठो लड़ुआ आला धर्म और जाति के, अलग अलग जाति ट्राइबल मन के। हमने कर डुअरस में भी हमने देख ली कि एक बार विकास परिषद आए रहे से घर नेता मने का कर रहे हैं, नेपाली आदिवासी के लड़ुआ रहे हैं। बाद में अपने मन जाके मिल गए, फिर हमने कर रिश्ता खराब कर दिले। उसने ही उमन कर बीच में भी और हमने कर बीच में भी, आसाम कर आदिवासी मन कर बीच में और बोरो कर बीच में भी सन नेता मन होवे जे मने ये आग के भड़कात हैं, जेकर से कोई political particular party के फायदा होवे। तो यह बात है कि मतलब हमने के ध्यान में रखे कर बात है कि हमने तो भारत कर ही है कि, लेकिन इमन तिब्बत से, बर्मा से आवल आदमी मने है कहें और एखन हुआ बसोबास करके हुआ हजारों साल से रहा था। लेकिन उमन कर कहानी ये का वजह से वहाँ आसाम में बस गए। तो से बात हो बिल्कुल जायज ना लाए कि आदिवासी को मने गो बैक कह सकता। तो से लगिन ध्यान करबा हमने सबके बुझे के पड़ी और आदिवासी के एखन ड्राई कर दरकार ना के अपन अधिकार। एखन हमने कर जे हर चीज छीनल जाए है, जल जंगल जमीन, प्लस पंजाबी मन कर, नेपाली मन कर अपन जे पर्सनल जे हथियार होएला, नेपाली मन कर खुखरी होएला, पंजाबी मन कर चाकू तलवार होएला। तो हर एक जाति संप्रदाय कर नेशनलिटी जो मन कर राष्ट्रीय जे चीज़ है के वो मन कर हमने कर हथियार है के। तो हमने कर आदिवासी मन खाली पढ़ा लिखा कर साथ साथ तीर धनु चला कर भी ट्रेनिंग मने लेवे जरूरी है। कल ऐसा आफत विपत में हमने के काम आवे सकेला। इजराइल मने कर लड़का हो या लड़की, वो मन के स्कूल ख़त्म होते ही वो मन कर या तो स्कूल कर चलते चलते भी वो मन के आर्मी का ट्रेनिंग 1 साल का, 3 साल का, 2 साल का कंपलसरी वो मन के ट्रेनिंग करके पड़ल, ताकि देश में कभी भी सन प्रॉब्लम आए जी। कल वो मन मुट्ठी भर है जाने ना, तो सब कोई के देश बचाए के लगे अपन सेना का काम करे पड़े के। तो हमने कर आदिवासी का और भी प्रॉब्लम बीच बीच में आते रहेला, इसलिए कंपलसरी कर देना है खाली शिक्षा कर ऊपर नहीं, हायर शिक्षा और हमने के ट्रेनिंग। हर देश अपन नागरिक के training school time से ही उन्होंने टेक्नोलॉजी में, एजुकेशन में, फिजिकली फाइटिंग में, हर एक चीज़ में मन बढ़ाए ना, ताकि सामना करे पड़े पूरा देश लड़े सक में गई के। लेकिन हमने में वैसा नहीं होएला। लेकिन हमने आपसे शुरुआत करे जरूरी है। हमने कर आदिवासी मन कर हर जगह हर गाँव में एक ठो स्कूल विद्यालय होए चाहिए, जहाँ कैसन सेल्फ डिफेंस करे है उकर बारे में मास्टर आर्ट्स हो गलक, कुंफू कराठा हो गलक, और कैसन लाठीबाजी करे है, कैसन तीर धनु चलाए है, ये सारा चीज़ माइंड गेम सारा चीज़ मन के हमने के सीखे जरूरी है और पढ़ाई के भी संगे संगे रखे जरूरी है। धन्यवाद, जोहार। Go back, go back, go back. Bodo jati go back, go back, go back. Bodo community go back, go back, go back. Bodo community go back, go back, go back. ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড়ো community, go back, go back, go back. West Bengal থেকে মেছো community, go back, go back, go back. West Bengal থেকে মেছো community, go back, go back, go back. West Bengal থেকে বড়ো community, go back, go back, go back. এই আসাম সরকার হায় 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 হায়। এই আসাম সরকার হায় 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 হায়। এই আসাম সরকার হায় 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 হায়। এই লাগাতার আদিবাসীদের উপর অত্যাচার হচ্ছে কেন? আসাম প্রশাসন, জবাব দাও।